राम राम बेबे, सारी बाहणा नै। राम राम बेबे। हाँ, देख, मेरी दुराणी आई सै, अर इस तै एक कहाणी सुणाऊंगी आज। सुणा। हाँ, सुण। तै बेबे, उरे सी नै हो। मैं दिख गया। तै बेबे, इसा है, एक बाबू बेटा थे घर में। ओ कारे तो भरण आला कोई न कोई चाहिए। हाँ, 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 हाँ। बाबू बेटा थे। हाँ। छोरा एयरफोर्स में लाग रहा था बेबे। अच्छा। अर वा माँ थी चंडाल। वा ना तो कदे अपनी नणदां नै बड़न दिया करती। ऐसी जिसी म्हारी या दुराणी थी। हाँ, हाँ, छोटी। ना बेरा केतन है। हाँ, गाल में हांडण लाग रही सै। हाँ, इसी थी। हाँ। के ना बोलण दिया करती। ना। उख समझे की चालण ना देती। ना, कोई ना चालण थी। अर तब बेबे छोरा ब्याह गया। हाँ। वो लोग शर्माता न्यू ना मारे उसके। अक फर्क पड़ेगा रिश्ता होण में। कोई न्यू कह देगा, अक लुगाई नै दद्दड़ दद्दड़ पेट हैं, हाँ। अर रिश्ते आले आपे चले जाएंगे। हाँ। छोरा न्यू ना बोले, अक कोई न्यू कहेगा, बड़ा बदतमीज छोरा, हाँ। यो कड़े का लाग्या लुग्या सै। सही बात है। होगी, सगाई होगी, गुट्ठी घालण गए। बोले, अब छोरा बोले, अपनी बुआ नै भी बुलाऊंगा। हाँ। बुआ का के करेगा? अक ना, हम तो बुलावेंगे। हाँ। अर तू समझ के चालिए, उड़ै फालतू मत बोलिए कुछ। अर तै बेबे, वा के करे? बोले बिना के वा डटे थी। देखा ए, ऊपर ना कर मुंह नै। न्यू कर, न्यू करे, वा तो लागी। फेर वे नणदां समझा रखी थी उनके भाई नै भी, अक बेबे, के मैं या बोलै ना ओली सोली, तो तम रोल रलाइयो बात नै। हाँ। उड़े तो आगे बेबे। ब्याह हो गया। 15 दिन का, क्यों छोरे नै छुट्टी काट के जाणा था। हाँ। तै जी, वे गलती तै डाला भूल आए। ओहो। बंध्या तो धरया था, पर वे गाड़ी में धरणा भूल गए। ये सौ चीज भूल जा। हाँ। ए बेबे बहू के पाछे लाग ली। बहू बोली, मम्मी, या तो कोई इसी बड़ी बात कोन्या, अर मेरे भाई अर धोरै मैं काल मंगा दूंगी। मेरे भाई अर आवेंगे ना, मन्नै ले जाएंगे अर थारा डाला दे जाएंगे। हाँ। तो बहू तो नरी सुणा गिरी उन तै। वो कहता, गाड़ी की चिस रांड का है। ए भाई रे। हाँ। गाड़ी में ना खा लो रांडो। हाँ। वो कहता, गाड़ी की चिस बेबे। तै अपने घर तक क्यों ना ल्यो? फेर आगले दिन वे तड़के उठ के भाई एक आधा उसकी गैल जो आ रहा था, वे गए अपनी बेबे धोरै। वा लागी कहणे, भाई, तेरी मौसी ने तो मेरे तै नरी सुणा दी। अर वो डाला भूल आए घर आए। डाला ना ल्याए तम। बोल्या, जीजी, हमनै तो के बेरा, बड्डी बुढ़िया नै याद राखणा चाहिए था। अर कोई बात ना बेबे, हम ही मंगा दे हैं। हाँ। वे भाई आगे दोफारे सी डाला लेके। वे बोले, मौसी ले, ई बाट चूट लिए, म्हारे याद कोन्या रहा था। हाँ। और एक ए डाले की बात है। डाले की बात है। हाँ। ए, ईब की का बाटूं, मैं तो इब ताई बाट गिरूं है। ओहो, तू तो के कर गिरा है, छोटी रांड। तब वे, वे तो ली पड़े ना, वा तो दी पड़े। अर ले जाओ अपनी भाण नै, मेरा छोरा नहीं आओगा लेण। ओहो। वो बाबू बोल्या, भाई, तम अपनी भाण नै लेकर जाओ और मेरा छोरा आ लेगा। वो बुआ नै भी कह दी, बाबू नै भी कह दी, वे लेकर चले गए। चले गए तो वे उननै बताई भाइयां नै। के डाले की बात? उननै बताई, बोल्या, बाबू, इसकी सासू नहीं बसण देगी इसनै। और इब तो काचा काम सब कुछ कर, मत घाल लो। वे चले गए तीन चार जने लेण, क्यूकर जाया करें। बोल्या, अच्छा, ले भाई, करूंगा बटेऊ तै बात। तो लाग्या बात करण, वो छोरी तै करी पहले तो। वा बोली, ना बाबू, न्यू ना करया कर, हो जाएगी ठीक। हाँ। अर मैं गलती ए ना करूंगी तो वा क्यों बोलेगी? तो वो बटेऊ तै बतलाए, भाई तेरी माँ ने जो काम करया अच्छा नहीं करया। अरे ब्याहली तै ए सुणा दी उन्ने तै। तै बेबे, वा तै उनने, वो छोरा बोल्या, अक मेरी माँ पाँच चार दिन बोलेगी, फेर ना बोलेगी, फेर तो हम बोलेंगे अर वा सुणाएगी। हाँ। बेबे उनका पेटा सा भरया। बोल्या, मेरा बाबू भी इस बारे में चुप था, अक भाई हम घर में सांग नहीं बधाणा चाहवें थे, अर मैं भी न्यू चुप था। बोल्या, तुम भी रिश्ता ना करो, अक छोरे में तो इसे संस्कार हैं, अपनी माँ ने ओळा बोले, अपनी माँ ने पीटे। तब वो लेके आके घाल दी उनने। घाल दी, तै उन नणदां ने कह दी, जा बेटी ऊपर सो जा जाके। छोरा चढ़ण लग गया, जीने पर बैठ गई। हाँ। छोरे ना चढ़ण दे। बोल बाला है ना, उस कमरे में सो जाइए जाके ना। बोल्या, कोई बात ना माँ, सो जाऊंगा। सो जाऊंगा। तो वा बहू तो बैठी अपना बेचारी। तो वो छोरा पहुंचा जाके ना 1 बजे सी। हाँ। जब वा सो सा ली रांडी जब। जब वा जीने में तै उठ ली। हाँ। फिर तो वा भी सोगी, छोरा सोए पाछे। हाँ। जब वो छोरा गया उठ के, जाके बोल्या, सॉरी, देखे, पाँच चार दिन की बात सै। हाँ। पाँच चार दिन तो आऊंगा मैं उड़ै बाहर। वे अपना खूब तो बोली बतलाए फिर। और उन्ने अपनी माँ का सारा हाल सुणाया उसतै। हाँ। और बोल्या, भाई, फेर वार नहीं होएगी, हाँ, कदे भी। हाँ। तै बोली, ठीक सै, कोई बात ना। वो जीजी बोल बतला के और फिर उठ आण के उस कमरे में सो गया। हाँ, उसके लेखा आड़े सै। आड़े सै। अर तै वे नणद भतेरी कहवै, री भाभी, तू तो कतिए ना तो तू हमने बोलण दिया करती, ना तू इब इन बालकां ने बोलण देती, तू के करके छोड़ेगी, के तू ही रहेगी? अपने झोले ठाओ और जाओ अपने घरां। न्यू बोली उन तै। उन्ने सारी होकर पकड़ा। सुण तै, वो भाई ने न्यू कह रहे, समझा रखी थी, हाँ, और उस छोरे ने भी। बुआ, मेरी माँ थारे धक्के मारे ना जब भी ना जाइयो। हाँ, बस तै वा न्यू सुणे थी। तै वे बोली, फिर तू कितनी ए कह ले हमने, हम ना जा। हम नहीं जाएंगे। हाँ। हाँ, हम तै इब्बे 5-7 दिन डटेंगे। हाँ। तै भाई वे बुआ चली गई, चली गई तै रिश्तेदार आ गए लेण ल्याण। पहला तो करया वो बूढ़े ने उनके भाई धोरै फोन। बोल्या, भाई, कदे काल ने तम न्यू कहो अक म्हारी बेबे पीटी। बोल्या, मैं तमने पहले ही बताऊं करतूत, या चाहवै गाड़ी, अर गाड़ी हमने चाहिए नहीं। अर इब या कटेगी, इसका लिया नंबर। बोल्या, गाड़ी के मारे रोवै सै ना, तो बोल्या, म्हारे लेखा कुछ करो, हम तो इसके आगे ना पाछे। वो तो बोली, मत आण दे। फेर बूढ़ा बोल्या उस छोरे तै, भाई बेटा, तू आज भैंसां ने खोल ले जा। क्यों, वा तो रोज बहू की जी ने उन बेरा पाट गया, तेरी बेबे गई, आज तक मन के मैं बोलेगी या। तू ले जा। बोल्या, बाबू, मैं के ले जा, तू ए ले जाया करता। बोल्या, अरे मैं इतना ठीक हूँ, तू आज ले जा इसने, मैं रांड ने देख लूंगा। जीजी वा, वो छोरा भैंसां ने खोल ले गया जोहड़ पे। खोल ले गया, वो बूढ़ा घर में बड़्या। बोली, तेरे बाबू ने की फूट रही थी? लाग्या लुग्या छोरा देख लिया, गाड़ी ना दी। वा तो न्यू कहण लाग रही कि पकड़ के चोटा और उन्ने डूंघे ओबरे में ले गया। ठीक काट्या रोग। और जीजी इतनी तोड़ दी वा, क्यों कदे पिटी तो वा थी कोन्या। हाय छुटा दे बेटी, हाय छुटा दे बेटी, वो बहू ने मारे रुक्के। जीजी, बहू आई, पापा बस छोड़ दो। बोल्या, ए बेटी, लागण दे। हाँ। या घणे दिनां में थे इस मेरे, हम अपनी शर्म के मारे ना बोले थे, अर या तो चढ़ती चली गई। ये तो मस्त तार दिया। तार दिया। हाँ। कदे तेरी बुआ ने, हाय मैं तेरी काली गऊ, मैं बुआ ने भी बुलाऊंगी, मैं बहू तै भी कुछ ना कहूंगी। तै फेर बूढ़े नै छोड़ दी। फेर बूढ़ा गया जोहड़ पै। बोल्या, जा भाई, रांड नै संभाल लिए इब। हाँ। पड़ी वा, बहू तो के उठे थी। होगी मेरे कैसी मोटी। अर तै बोली के, बोल्या, माँ के हो गया? अरे तेरे बाबू नै मारी रे, मैं इतनी मार गेरी आज, अक कोए और तोड़ नी छोड़्या। बड़कण का ये कोई और तोड़ नी छोड़्या। तै ए आड़े तक रे बिदो, गोल गोल धोरे तै। कि या मोटर भी डटो बेबे, सॉरी हमने भी मांगणी पड़ेगी। तै बेबे, फेर वे सुख तै बसण लाग्गे। तै इसी इसी रांडां का यो इलाज करणा चाहिए, यो देश बसण में आ जा, जो ये राम जी में पां ला रही सै। यो हो जा। हाँ। हाँ, मैं तो जी सारी रांड नहीं टक जा। सारी टक जा, कोई ना मांगे फिर। कोई तो सगाई हस्ते कड़ियां नै बगावै सै, कोई उन नै बगावै सै, कोई किम्मे करै, कोई किम्मे खेडै। गाड़ी चाहिए रांडां नै। हैं? अच्छा बेबे, राम राम। सुणा दी मन्नै अपणी बेबे तै कहाणी, अर कहाणी बड़ी मजेदार थी। इन रांडां का तो न्यू जूत मरवाओ, हाँ।